नमस्कार। अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता-मता सोआगत ऐ। दोस्तो, अज्ज भी अस गल्ल करगे डोगरी भाशा दी। जे केई ब'रे पिच्छें अस नजर पाचै तां डोगरी भाशा उप्पर केह्, पूरे भारत दी केई भाशाएं उप्पर केई शोध कार्य होए दे और भाशा विज्ञानी गै बड़ा गै कम्म कीते दा भाशा दी रिसर्च उप्पर, भाशाएं दी शोध उप्पर। डोगरी भाशा दे खेतर बारै किश ज्यादा गै असेंगी कमचोल दिक्खने गी लभदा ऐ, अगर अस पिच्छें नजर पाचै तां। प्रसिद्ध कवि अमीर खुसरो होरें अपने काव्य बिच डोगरी दा जिक्र तां कीते दा, बड़ी सारी डिटेल ओह्दे च असेंगी दिक्खने गी नेईं लभदी ऐ। बंगाल दे पादरी विलियम कैरी होरें भाशा दा जेह्ड़ा सर्वे कीते दा, उस च ओह् एरोस्मिथ दे सर्वे दा जिक्र करदे न ते डोगरी दा खेतर पीर पंजाल थमां लेइयै अल्मोड़ा तक्कर ओह् लैंदे न। एह् उ'नें अपने सर्वे बिच दस्से दा ऐ। जार्ज अब्राहम ग्रियर्सन इक मन्ने-परमन्ने दे भाशा विज्ञानी हे। उ'नें भारती भाशाएं दा बड़ी गै गैहराई कन्नै सर्वे कीते दा, विश्लेशन कीते दा ऐ। उ'नें डोगरी भाशा उप्पर बी मता सारा कम्म कीते दा। मतलब, बड़े प्राउड दी गल्ल ऐ कि उ'नें भारत दी तकरीबन सारियें भाशाएं उप्पर कम्म कीते दा। कोई ऐसी भाशा निं ऐ जेह्ड़ी उ'नें छोड़ी दी होग, जेह्दे पर उ'नें शोध कार्य नेईं कीते दा होग। और साढ़े आस्तै बड़ा गर्व दा विशे ऐ कि डोगरी उप्पर बी उ'नें बड़ा सारा कम्म कीते दा। उं'दे अनुसार कंढी दी भाशा गै डोगरी भाशा ऐ, जेह्ड़ी कंढी लाकें बोल्ली जंदी, उ'नें उसी गै डोगरी आखेआ ऐ। ते जेह्ड़ी प्हाड़ी लाकें च बोल्ली जंदी, जेह्ड़ी शिवालक हिमालय दे बड्डे खेतरै बिच बोल्ली जंदी, उसी उ'नें प्हाड़ी भाशा दा नांऽ दित्ता ऐ। उं'दे अनुसार जम्मू नगरै च पंजाबी दा असर मता रेहा, इस आस्तै उ'नें डोगरी गी पंजाबी दी उपभाशा बी आखेआ ऐ। उ'नें प्हाड़ी भाशाएं गी, हिमालय दी जेह्ड़ियां भाशां न, उ'नेंगी तिन्न कैटेगरीज बिच डिवाइड कीते दा: पूर्बी प्हाड़ी, मंझली प्हाड़ी ते पच्छमी प्हाड़ी। की जे साढ़ा डुग्गर जेह्ड़ा देस ऐ, ओह् ज़्यादातर प्हाड़ी लाकें च बसदा ऐ, इस गल्ला उं'दे अनुसार इत्थै प्हाड़ी भाशाएं दा ज़्यादा बोलबाला ऐ और प्हाड़ी बोलने आह्ले लोक ज़्यादा बसदे न। जेकर जम्मू सूबे दे शिवालक चा चलदे-चलदे चढ़दे उत्तराखंड दी टोंस नदी तगर जाया जा तां भाशा दे भेस दा इक्कै रूप बझोंदा ऐ, बा ओह्दे बोलने दा स्टाइल, जेह्ड़ा लैह्जा ऐ, जेह्ड़ी टोन ऐ, ओह्दे बिच असेंगी मता सारा फर्क सुनने गी लभदा ऐ। एह् ही गल्लबात के पुराने किन्ने कम्म होए दे, भाशा बिच किन्ने एनालिसिस होए दे। साढ़े अज्ज दे लखारी केइयें साल्लें थमां भाशा उप्पर कम्म करा दे न, उ'नें मता सारा शोध कार्य कीते दा। आने आह्ले एपिसोड्स बिच उं'दे बारे च बी, उं'दे कम्में दे बारे च, उं'दे शोध दे बारे च बी अस चर्चा करगे। ते हून थुआढ़े अग्गें में इक पेश करनी आं अपनी निक्की सारी डोगरी दी कविता। मेद ऐ तुसें गी ओह् चंगी लग्गनी ऐ। खबरै किन्ने समंदर हे तेरे हिस्से दे मेरे अंदर, खबरै किन्ने समंदर हे तेरे हिस्से दे मेरे अंदर। उम्र भर करदे रेह् मिगी तर-बतर, केई ज्वार बाटे उठदे रेह् बेल कबेलै, तेरे चेतें च उठदियां रेहियां केई लैह्रां। मिगी इ'यां बझोंदा हा उसलै, मिगी इ'यां बझोंदा हा उसलै, अश्कै तूं मेरा हत्थ पकड़ियै मिगी लेई चलेआ दूर कंढे पर। बा एह् केह्, कंढै तगर पुज्जने शा पैह्लें गै निकली दा हा तेरा हत्थ मेरे हत्थें बिच्चा दा, ते मेरी चाल रेही दी ही धक्कें दे भरोसे। हून कंढे पर जाइयै बी केह् लैना हा? हून कंढे पर जाइयै बी केह् लैना हा? पैर चानचक्क गै चकोई गेदे हे तले उप्परा दा, ते अ'ऊं रेही दी ही धक्कें दे भरोसे। ते फ्ही अ'ऊं मुड़ी पेई लैह्रें आह्ली बक्खी। दिखदे-दिखदे गै अ'ऊं बक्ख होई गेई, दिखदे-दिखदे गै अ'ऊं बक्ख होई गेई ते मेरा जिस्म तारियां मारन लगा। हून अ'ऊं अजाद ही इस दुनिया दे बंधनें शा। हून अ'ऊं अजाद ही इस दुनिया दे बंधनें शा। खबरै धुप्पै दे लश्कारे ते ब्हाऊ दे फनाके मिगी लेई जान अंबरै उप्पर। मिगी बदलें कन्नै अ'ऊं छूह्-छपाई खेढदे होई खबरै ब'री पवां तेरे बेह्ड़ै ते तेरे बेह्ड़ै खिड़े दे फुल्लें दे उसदी खुशबू दे अंग-संग होइयै खबरै जाई पुज्जां तेरे तगर, तेरी रूह् तगर खबरै। एह् ही मेरी निक्की हारी इक कविता। अगले हफ्ते में कोई होर जानकारी लेइयै हाजर होगी। उसले तक मी तुस इजाजत देओ। बहुत बहुत शुक्रिया, धन्नबाद तुं'दा।